राम राम सब तोहनी भाई सबके और झारखंडी जोहार प्रणाम। और तोहनी देखिए रहले कि छैहर कहानी के अंदर हमने दू कहानी तो पढ़ लइए छैहर के, और फिर जे हले एगो बोने के लोरी, दोनों तो पढ़ लइए। और देखी अगर तो ना देखल वीडियो तोहनी तब देखी जाके प्ले लिस्ट में खोरठा जैसे से सीरियल कतले बनल प्ले लिस्ट, ओकरा जाके प्ले करें। और तोहनी भाई लोग से आशा करबो कि तोहनी सपोर्ट करबी, और तोहनी सपोर्ट कर ओकरा शेयर उर करही अपन दोस्त यारी के बीच में। और की कहबो, और सब बाकी बात तो सब ठीक ठाक है हो। और तब तो हमनी के तो पढ़े लिखे तो है हो ना, पढ़बी तो कोई उपाय तो हो ना है। बियाह शादी भी कहाँ ला हो खोजो बताओ, बेरोजगार लड़का से कोई बियाह कर खोजो है हो ना कर खोजो है। तब चल हमनी पढ़बे छैहर में कुछ यही कहानी यार जो बचल है। और अगर से पहले लाइक करी वीडियो के यार, शेयर करी। और ये वीडियो यार ये तो पहला बार देख रही अगर हमारे चैनल के वीडियो तो यार देखी यार भी कहानी के वीडियो आ गए अगर हम ठीक हो। और आगे आते रहे रहते और पूरा कंप्लीट खोरठा यहाँ पे होता है, और वो भी फ्री ऑफ कॉस्ट। क्यों बोले पूरा कंप्लीट खोरठा यहाँ पे होता है, और वो भी फ्री ऑफ कॉस्ट, फ्री, कोई टका ना कोड़ी ना लगना है। क्यों बोले। और बाकी बात और जगह से एरंका ना कि फ्री भरते तो कमज़ोर मिलते से ना, तोनी कंपेरिजन करके देख सको। यूट्यूब में बहुत सारा वीडियो पड़ल है, और हमहूँ तोनी से जोरे तोनी जोरे पढ़े लागल हो, पढ़ावे लागल हो। देखिए वीडियो कमज़ोर ना है हो, क्यों बोले। अब देखबी तब ना, और ऊपरा से तोनी पले करके भाग जीबी तब कैसे पता चलते कि वीडियो के अंदर की है ना है से हैं बात है ना। इसलिए कहल जाए ना कि a book can't be determined by its cover. एक माने एक किताब के ओकर कवर के देख के तो नहीं ना ओकरा कर सकूँ ओकर जजमेंट की किताब की रंग ना है से, कि ओकरा पढ़बी तब ना पता चलते हो। तो बिल्कुल यहाँ पे सब फ्री ऑफ कॉस्ट होते पूरा, ठीक हो, पूरा खोरठा। तो इसलिए और लिए बिंदास रहा, देख पढ़ावे के तरीका देख ठीक है कि ना है से, तब ना फिर पता चलता हो। चलता हमने शुरू करो ये वीडियो के, और अब देर की करबी। जरा हमने देखली कि दू कहानी हमने पढ़ लिए बढ़िया तरीके से, छैहर के पढ़ लिए हमने, छैहर के पढ़ लिए, ओकर अंदर ओकर जे भी वर्ड वगैरह है ओकरा हमने जान लिए, ठीक हो। बोने के लोर के पढ़ लिए, और अब हमने जो है से हम कैसे जियब के बारे में पढ़ब, ठीक हो। तो चल शुरू करो ये हमने हम कैसे जियब। बोने के लोर ओकर बाद हम कैसे जियब। देखिए अभी जे हम कैसे जियब जे कहानी है एकर बारे में तनी सन हमनी पहले जानबै। तभी जे हम कैसे जियब, एक सेकंड भाई, हाँ तभी जे हम कैसे जियब, हम जियब कैसे, सॉरी हम जियब कैसे, ये जे कहानी है ना से ही लेखक के द्वारा चितरंजन महतो चित्रा जी के द्वारा तो ये तो पूरा लिखल लागे पूरा छैहर कहानी संग्रह। और ये जो है से एक MCC इलाका के बारे में कहानी है कि एक MCC इलाका के की समस्या है उ सब के, आखिर एक के चलती किरंग सब आदमी जो है से ओकर साथे जो है से पिसा जाए। कहे के मतलब कि एगो के गलती करल के वजह से पूरा एक क्षेत्र के, एक गांव के, पूरा एक पंचायत के किस तरह से समस्या से जूझे हुआ है, वह के बारे में ओकरे बारे में चितरंजन महतो जी चित्रा जी जो है से अपन दृष्टिकोण से एकरा देख के एकरा लिखले ही कहानी में, यानी कि एक आम आदमी जीवन पर एक MCC के किस तरह से ओकर पर असर है, ओकर बाद MCC के नाम के असर होला के बाद साथ ही साथ किस तरह से ओकरा पुलिस से भी जूझे हुआ, समाज से जूझे हुआ, वो सब चीज़ के हमने पढ़बै एकरा और कहानी के माध्यम से पढ़बै और बहुत बढ़िया तरीके से पढ़बै। और जिरंग देखबे करले कि यार सब वीडियो में हम जे है से पूरा एक एक वर्ड के मतलब भी बतेले गलिए, ओकर प्रयोग कौन रखन हो करे ओहो बतेले गलिए, तो आगे ओकरे में भी वरिंग चलते, ठीक है। तब अब हमने जे है से शुरू करो ये हम जियब कैसे, यानी कि हम कैसे जियबै, हम मने हम जियब मने जिंदा कैसे रहबै, जीबै कैसे मने कैसे, ये हिंदी मने कैसे, ठीक है। अब देखिए अब तनी सन हम ग्रामर यहाँ तनी सन दखल खोजइए खोरठा ग्रामर के अंदर ई जे देखो ही ने ई दूगो जो प्रयोग, अकर प्रयोग ना होवे, अकर प्रयोग ना होवे, ठीक हो, अकर प्रयोग ना होवे, और अकर जगह पर की हो है तो अकर जगह पे जे है से प्रयोग हो है, अकर जगह पे जी ई देखो ही हमने अकर जगह पे प्रयोग हो है सिर्फ ये देख लें यहाँ कैसे, तो ई जुड़ जा ई कट जाए, माने ई जे है से। एकर प्रयोग संयुक्त अक्षर हो गेलै और एकर प्रयोग अगर ना होवे खोरठा में, और एकर जगह पे प्रयोग होवो है ई। ठीक हो, जैसे खोरठा में ई वाला ई के प्रयोग ना होवे, ई वाला ई के प्रयोग ना होवे, और अगर होवो भी है तो एक सर्वनाम के होवो, सर्वनाम के रूप में होवो। और किस सर्वनाम के रूप में, तो किसी भी चीज़ के इंडिकेट करे खातिर होवो, और ई भी ऊ के प्रयोग ना होवे। ठीक हो, ई you मने हो जाए अगर हमने कोई ऊ ऊटा देख ऊटा, तो ई वाला ऊ, और ईटा मने ई कि ई घरा हमर के, ई मोबाइलवा हमर के, ई किताबा हमर के, ऊटा तोर को, ऊ कलमा तोर को, ऊ कॉपिया तोर को, यानी कि ई और ऊ यानी कि इंडिकेट करे के लिए एकर प्रयोग होवो है सर्वनाम के रूप में। ठीक हो, और यह खातिर यहाँ पे कैसे से जैसे कई के प्रयोग कर गए, बुझल, इसलिए यहाँ से कैसे के कई लिखल गए। ठीक, चल हमने अब शुरू करो। ये महेश्वर और पार्वती 10-15 दिन खातिर हित कुटुम्ब से मिले जुले भेंट मुलाकात करे ले निकलल रहत। यानी कि महेश्वर और पार्वती यानी दो गोटा के नाम के, महेश्वर एक नाम से लागे करे कि ये पुरुष के मेल है, और पार्वती जैसे कि एक फीमेल है। के बोल कि महेश्वर और पार्वती 10 दिन खातिर 10-15 दिन खातिर 10 से 15 दिन खातिर हित कुटुम्ब यानी कि यार सब जो कुटुम्ब वगैरह रहे रल रिलेशन जरा हमने कोई ओकर से मिले जुले खातिर भेंट मुलाकात करे ले निकलल रहत, माने निकलल है घर से। दिन एगो गांव पूर्वल बादे यानी दिना में एक गांव पूरा करले के बाद, माने मिले जुले जायल एक गांव पूर्वल बादे माने पूरा करले के बाद मुँह अंधरा पहुँचला मुरपा। मुँह अंधरा पहुँचला माने जब मुँहा अंधार हो जाए, मुँहा अंधार हो मतलब जरा हमने कोई मछंदरा हो गलो, माने इरंग अंधार कि रात भी ना होना और सूर्य के भी ढल जाना, जरा हमने मछंदरा कोई। ठीक हो, वह कोई मुँह अंधरा माने जरा ककरो हम मुँह साफ साफ ना देखे पारी वो अंधेरा। ठीक हो, जरा हमने कोई बेरिया खिन खोरठा बेरिया खिन भी कोई है। पहुँचला मुरपा, मुरपा माने एक जगह के नाम के, और मुरपा जो जगह है ये तुर जाके मांडू ब्लॉक के अंदर पड़ो अभी वर्तमान में, मांडू ब्लॉक के जैसे रामगढ़ जिला के अंदर। ठीक हो, रामगढ़ जिला के अंदर ये पड़ो है तुर जाके मुरपा। ठीक हो, कि मुरपा एक जगह पहुँचो है जब मुँह अंधेरा हो जाए तो मुरपा ओकर यानी मुरपा में कल हम तो निशन बताब करो लियो तो के कि जहाँ पे ई आ हुए वहाँ भी एक संबंध के दर्शाओ है। ठीक हो, जैसे मुरपा यानी मुरपा में। ठीक हो, मुरपा एक जगह के नाम भगले, नाउन के मुरपा स्थान के नाम भगले, यानी कि मुरपा में, मुरपा में ओकर, मुरपा ओकर महेश्वर कर गोतिया भतीजा सब रहे हलथी। महेश्वर बिहा दाने एक दू झीक आयल गेल रहे, यानी कि महेश्वर कर गोतिया यानी कि महेश्वर के, महेश्वर कर यानी कि महेश्वर के गोतिया, गोतिया तो हमने जानबे करो भाई, गोतिया करा कोई हमने ना जानबे तो ककरा जानते, के जानते गोतिया बता, हमने झारखंड के आदमी गोतिया ना जानबी तो गोतिया के तो हमने नस नस से तो परिचित ही हो। तो गोतिया भतीजा यानी जो भतीजा ले सब रहे हलथी, मैंने वहाँ रहो हले। महेश्वर बियाह दान एक दू झीक आयल गेल रहे, मैंने बियाह दान करे खातिर महेश्वर जैसे एक दू झीक वहाँ आयल गेल रहे, बाकी बात तो दोसर जगह रहो। ठीक हो, यानी कि महेश्वर की करले बियाह दान मैंने बियाह तिया हो कभी कभी भतीजा तीजा के बियाह ले और ककरो बियाह ले तो वह एक दू झीक मैंने एक दू बार झीक मैंने एक दू बार आयल गेल रहे। मुदा पार्वती कदियो ई इलाका नहीं आयल रहे, मगर मुदा मने मगर, मुदा मने की होले यहाँ मगर, मगर पार्वती कदियो मने कहियो, कदियो मने कहियो, कहियो भी ना आयल रहे, कहियो। ठीक हो, मने कभी भी ना, कहियो मने कभी भी ना, कहियो ई इलाका नी आयल रहे, मने ई इलाका ना आयल रहे, ना आयल रहे। महेश्वर कर टैक्सी गाड़ी जैसे ही मने महेश्वर के यानी कि महेश्वर ये सब कौन गाड़ी जाब करो ले टैक्सी गाड़ी से, महेश्वर और पार्वती यानी कि टैक्सी गाड़ी से गेल हले। महेश्वर कर गाड़ी, महेश्वर कर एक सेकेंड, हाँ, महेश्वर कर टैक्सी गाड़ी जैसे ही ठढ़ुआइल मर्द बेटा सब हिने उने भागी गेला। कि महेश्वर के टैक्सी गाड़ी जैसे ही ठढ़ुआ है, काहे कि उ गाँव में नक्सली के बारे में यानी कि नक्सली के इथी के रूप में यानी कि नक्सली के जगह के रूप में मानल जाए, MCC के जगह के रूप में मानल जाए, से खातिर पुलिस तुलिस अते जते रहो धर पकड़े करे खातिर, यह खातिर आदमी सब में डर हो जा है कि रे देखी कौन गाड़ी आ गलो, यह वैसे की हो बोले मर्द बेटा सब भाग जा है घरे से कि जैनी उनी रहल दी घर में तो सब के की करते पुलिस जाने अते तो चल जीते और मर्द सबके तो उठा के ले जीते ना पुलिस। यह खातिर की बोले वह डर से कि हो है कि महेश्वर कर टैक्सी गाड़ी जैसे ही ठड़ुआइल मने खड़ा भले, ठड़ुआइल मने रुकल है, मर्द बेटा सब हिने उनी भाग गए, यानी कि मर्द बेटा जे हले से सब हिने उनी भाग गए। मेहररुओ कोय गाड़ी के नजीक आवे हिम्मती नहीं करले। और जे मेहरारू सब जे हले घरम जे हलथी उसनियो की करो कि गाड़ी के नज़दीक आवे के हिम्मत नहीं करे। नजीक, नजीक मने नज़दीक, नजीक मने नज़दीक, नज़दीक, ठीक है, नज़दीक, कि वो सब ओकर नज़दीक आवे के हिम्मत नहीं करले। लाचार है के महेशर गाड़ी ले नामहल और रघुनाथक घरक, यानी कि लाचार होके महेशर बुझलकै कि हम तो टैक्सी गाड़ी से आयल हियै, तो आदमी देखते तो हमरा देखे लेते कि हैं कि के आयल थी, कौन मेहमान आ गेलै। लेकिन वो तो बात अगर उल्टा भए गेलै। और लाचार है के महेशर के नाम है बोले लाचार होके कि भाई कोई ना अयलै तो अपने नामहल मने उतरना गाड़ी से। और रघुनाथक घरक दुआर खटखटावे लागल, यानी कि ओकर जे भतीजा के नाम हलै की हलै रघुनाथ हलै। एकरा में देख भाई बहुत सारा पात्र के नाम अयतौ, ठीक हो, और वो पात्र के नाम याद रखना बहुत जरूरी हो, काहे कि ओकरे से क्वेश्चन मेन बनतौ, ठीक हो। आर भी सब तो बनबे करतौ वर्तनी से, वर्तनी मने स्पेलिंग मिस्टेक से, जैसे भतीजा यहाँ लिखल हो तो ऊपर से ऑप्शन में are भी दे देतौ, ठीक हो, तो सबके छाटना तो वर्तनी यानी कि जकरा हमने स्पेलिंग मिस्टेक को अंग्रेजी में। तब यहाँ रघुनाथक घरक दुआर खटखटावे लागल, ओकर दुआर के की करलकै खटखटावे लागल, काहे कि सब मरद बेटा तो भाग गेलै इने उने, और मेहररुओ सब की करो गाड़ी नजीक ना आवो है, यानी कि दरवाजा बंद कर लेले हते। हकवे लागल, और हकवे लागल मने हकवे लागल मने बुझो ना हमने हकाना आवाज़ देना मने रघु एहो रघु मने रघु एहो रघु हम तोर काका महेशर लागियो, कि मने हम तोर काका महेशर लागियो, दरवाजा खोल मने दरवाजा खोल, दरवाजा काहे लगा देले। देख कदियो नहीं से तोर काकियो आयल हो, कि जे देख कहियो जे ना आयल हो तोर काकी, वो तोर काकियो आयल हो। डराइन कोनो बात ना लगे, डराए के कोनो बात ना हके, सर सिपाही हमनी संग नेखत रे बाबा, कि हमनी संगे सर सिपाही ना हो रे बाबा। एगो रघु बहु बड़की भंदरुआ माय, यानी कि एगो रघु के बहू जे है, रघु के बहू बड़की, रघु के बहू बड़की यानी कि जे रघु कर भतीजा लागे, रघु जे भतीजा लागे ककर महेशर के भतीजा हके रघु, और रघु के भी बहू ई है, यानी कि रघु के कोनो बेटा है और बेटा के जनी लागे, ठीक है। तो एगो रघु बहू बड़की भदरुआ माय के है के भदरुआ माय, यानी कि ओकर रघु के नाती यानी कि ओकर बेटा के जनी के ओकर नाम ओकर की है के ओकर बेटा के नाम है भदरुआ, और भदरुआ के माय यानी कि ओकर बड़की बहू, रघु के बड़की बहू। यह गो पितियाइन साय साज कहो है, माने ओकर चाची कह रहा है ओकरा की कह रहा है कि एगो रघु बहू बड़की भदरुआ माय ओकरा हका रहा मने बाहर से आवाज रहे। यह गो पितियाइन साइस आज तोहन के खोजे आयल होन, और तोहन 6 बजे साँझ भाउल बांदर सियार कर डरे समय लुकाए गेलें पार्वती हकावली। की कोहे एगो पितियाइन सास, पितियाइन सास मने बुझो ना हमने मने पिताइन सास मने जे तोर चाची लागतो, जैसे हो ना कि मान ले एक आदमी है, ठीक हो, एक आदमी है ओकर 2 बेटा है, ठीक हो, तो एक बेटा के जे जनी मरद है ये दोसर है, ठीक हो, तो अकर जे बाल बच्चा भले, तो अकर जे बाल बच्चा भले ओकर खातिर तो चाची लागले ने, तब चाची लागले तो ई तो एगो सासे ससुर लागले। अकर जे अकर जनी होते, अगर मान लो कि मेल है तो अकर जे वाइफ होते अकर खातिर तो की लागले मने पिताइन लागले, मने चचा सास लागले, ठीक है, चचेरा सास में लागले कैसे कोई ससुर लागले। तो वह को है कि आज कि इहो रघु बहू बड़की भदरुआ माय यह गो पिताइन सास मने एगो तोर चचिया सास पिताइन सास आज तोहन के खोजले आयल हों, और तोहन 6 बजे साँझ भाउल यानी भालू लखें सियार भालू बांदर और सियार के डरे लुकाए गेलें पार्वती हकाए के कोहो है, ठीक है। बड़ी देरी में अवधा चीन्ही के मने बड़ी देरी में अवधा मने आवाज़ के चीन्ही के, अवधा मने आवाज़ चीन्ही के मने पहचान के रघु कर बहू बहराल थी, यानी कि बहू बहराल थी, यानी कि ओकर रघु कर बहू यानी रघुर कर जे बहू हलै वो बाहर जे से बहरा हथी, ओकर जे बहू यानी ओकर जे पुतहु हलै वो बाहर बहरल थी मने बाहर भले। देखलती चिन्हलती, देखलकै और चिन्हलकै ओकर गोतिया घर एक छोट काका काकी लगती, और ओने चिन्हलकै कि अच्छा ई हमर गोतिया घर के जे है से छोट काका काकी लागो है, छोट काका काकी है। निडर है के दुइयो के आंगन घर ढुकावलथिन, यानी कि निडर होके मने कि आब कोनो डर ना है ओकरा कह के आंगन घर ढुकाऊ है, यानी कि आंगन घर। रघु बहू और ओकर पुतहु सब, यानी कि रघु के बहू और ओकर पुतोहु सब पुरखा अइल हथिन से ले झाँप झाँप तीनों सास पुतोह गोड़ लागलथिन महेश्वर are Parvati के लोटा पानी देलथिन। यह खातिर की होलै कि रघु के बहू और ओकर जे पुतोहु होलै, सॉरी हम यहाँ पे बहू मीन्स कुछ दूसरा बोल दिए थे क्या, यहाँ पे बहू मीन्स जनी हो रहा है, यानी कि इसकी वाइफ की बात हो रहा है, ठीक है। यानी कि कहलकै कि ओकर बहू यानी कि रघु के जनी और ओकर जे दूगो पुतोहु होलै और ओकर पुतोहु सब पुरखा आयल हथिन, यानी कि पुरखा यानी कि पूर्वज जे आयल हथिन से ले झाँपा झाँप माने तुरते तुरते तीनों सास पुतोह जे है से गोड़ लागलथिन are Maheshwar are Parvati के लोटा पानी देलथिन, गोड़ लागल और लोटा पानी देलकै। देख भाई आज भी हमनी के यहाँ एगो संस्कृति जिंदा है, कि जिंदा है आज भी गांव घर में देखे मिलो है हमनी के कि अगर कोई पहुना आ जाए घर में तो जितना छुआ गिदर सब रहो हथिन घर में सब ओकरा गोड़ लागल हथिन हैं। और अगर हमर मान ले हमर चाचा जी है बाबू जी है ओकर नाना ओकर मामा जी घर से कोई आ गलथिन तो तुरते उस समय गोड़ लागल हथिन, और हमनी तो लागे होबे करे, यानी कि एक प्रकार के संस्कार है जे हमनी के पास है। ये तो बहुत जगह ये जो से लुप्त हो रहा है आज देखिए अगर शहर वगैरह में तो ये चीज़ के लुप्त हो रहा है। और की करो गोड़ लागला के बाद लोटा पानी देहलथिन और आज के दे थी मने लोटा पानी दलकै। और हमनी घर में की हो कोई भी पहुना हो तो गोड़ लागला बाद सच्चे ओकरा लोटा पानी दियल जाए, लेकिन अभी शहरी संस्कृति जो हमनी घर में आ गए पश्चात संस्कृति आ गए की होलै हमनी ओकरा मने लोटा पानी दिए के दूर हमनी एकदम चाह ले जाइए गरम गरम ले तो पहले मुँहे झोंस ले हैं, बात यही हो जाता है। और हमारा संस्कृति कितना रिच है देखने वाली बात है। हम अपने संस्कृति को छोड़ के वैसे एकदम जो क्या कहा जा सकता है कि जो नीच संस्कृति है उसको अपना रहे हैं बड़प्पन के चक्कर में। जो हमारा संस्कृति है कितना मिठास वाला संस्कृति है कि कोई भी गेस्ट अगर हमारे घर में आता है तुरंत हम लोग उसको प्रणाम झुक करके प्रणाम करते हैं। साथ ही साथ ठंडा लोटा पानी दिया जाता था, दही चीनी का शरबत दिया जाता था। और अभी ले गरम गरम चाय भाई तो पहले मुँह झोंस होकर बात होता तोर से गजब बात रही थी भाई। चल खैर जो भी है अब हमनी के ओकरा तो सुधार करेगा ना। कहल जाए ना कि आप अवश्य बढ़िए, आप अपने जगह से अवश्य बढ़िए, लेकिन ज़मीन को नहीं छोड़िए, क्योंकि अगर आप ज़मीन को छोड़ देंगे तो फिर कहीं ना कहीं तो आपको लैंड करना ना होगा जी। और ज़मीन में छोड़ दीजिएगा, ज़मीन में भुला दीजिएगा तो कहाँ लैंड कीजिएगा, करेश ना हो जाइएगा। बात समझे कि नहीं। इसलिए नया चीज़ को अपनाने के साथ साथ अपना पुरानी चीज़ों को भी रखना है ऐसा, और ये उसी को तरक्की कहेंगे। ऐसा नहीं कि अपना पुराना वाला चीज़ को अपना सभ्यता संस्कृति को छोड़ के नया चीज़ अपना लिए और तो फिर तब तो फिर कोई बड़ी बात नहीं हुई। हम अपने को भी जिंदा रखें, अपने सभ्यता संस्कृति को जिंदा रखते हुए कुछ नया चीज़ करें, तब मानने वाली बात है, तब अच्छाई वाला बात है। खैर चलिए, यानी कि लोटा पानी देहलथिन गोड़ लागलकै, यानी कि जे रघु के बहू होलै और ओकर पुतोह, ठीक है। गोड़ हाथ धोइ के बढ़ला महेश्वर are Parvati, यानी कि गोड़ हाथ धोइ के बैठल, यानी बैठो है गोड़ हाथ धोइ के, लोटा पानी मिलो है तब की हो गोड़ हाथ धोइ के जैसे महेश्वर are Parvati की करो बैठो है। रघु के बहु खातिर तो ओकर काका काकी एखन महादेव are Parvati जैसन भगवान खड़ा है गेल रहथिन। और रघु बहू के खातिर तो यानी कि रघु के जे जनी है ओकर खातिर तो काका काकी की भए गेलै एखन महादेव और पार्वती जैसन भए गेलै। काहे कि ओ सब ओकर पुरखा लागे, ओकर जे है से ओकर पुरखा लागे और ओ सब जे है से आज आयल है एखन महादेव और पार्वती जैसन भगवान खड़ा है गेल रहथिन। जकर कहियो छहियर कर आसरा नहीं रही ओकर गोड़ पहुँची गेल रहे, माने जकर कहियो छहो के आशा ना हलै कि ओकर छहो छहरियो कभी पड़ते हमर घर पर, आज ओकरे गोड़ जे है से पहुँच गेल है, माने ओकरे पैर आज जे है से ओकर घर पहुँच गेल है। से खातिर कि वो महादेव और पार्वती जैसन है ओकर काका काकी। वो आदमी जकर मान सम्मान घर ले डेग ना दिलहूँ, यानी कि वो आदमी जकर मान सम्मान में जे से घर से बाहर ना होल दिलैये, घर ले यानी कि घर से डेगे ना दिलहूँ, जग दुनियाएँ रह है, यानी जग दुनियाएँ रहो, यानी कि जग दुनिया यानी बाहर में रहो है, मिले है चाहे जकरेन हवै धन बल विद्या विद्या उ यदि कोनो साधारण परिचित परिवारिक और चुके पहुँचे जाओ तो भगवान कर अचक्के दर्शन ने कम नहीं बुझे जाने। यानी कि को है कि जे आदमी बाहर में रहो है, जे जग दुनिया की यानी कि जे दुनियादारी के तको है मिले है, मने नया मने ठीक हो जकर जकर जगह धन बल यानी कि धन है बल है विद्या है, और यदि वो साधारण आदमी के परिचित पावल जाए, यानी कहे के मतलब ये है यहाँ पे कवि मने जे लेखक है वो की कहे के इशारा करे चाह रहा है कि अगर कोई आदमी जे जकर बहुत मने पकड़ है, कहे के मतलब बहुत जानकार आदमी है, धन में भी बल ज़्यादा है, बल में भी ज़्यादा है, विद्या में भी ज़्यादा है, बुद्धि ज्ञान भी ज़्यादा है, लेकिन ओकर परिचय एक छोट परिवार से है। और जब वो छोट परिवार में अचानक आ जीते, पहुँच जीते, तब तो ओकर वैल्यू मिलबे करते, ओकर तो दर्जा भगवान ऐसन रहते। वह बात यहाँ भी है कि ओकर कका काकी जैसे कि बाहर में रहवैया है, बल वाला है, बुद्धि वाला है, विद्या वाला है, और आज ओकर घर आ गेले तो भगवान से तो कम ना है। तो भगवान के अचक्के दर्शन कम नहीं बुझिए कि भगवान के अचानक दर्शन से कम ओकरा ना बुझल जीते। अचक्के मैंने अचानक दर्शन ले, यानी कि दर्शन से, ये दर्शन यहाँ पे ई वाला दर्शन है। हम कखने कहला लियो शायद कि यहाँ पे खोरठा में ई स के प्रयोग ना होवे, ई स के प्रयोग के जगह पर ई स के हमने प्रयोग करो ये, और ई वाला स के प्रयोग यानी कि, और हम जब प्रयोग बोलो प्रयोग भी ना बोलल जाए, प्रयोग बोलल जाए, ठीक हो। यानी कि यहाँ पे और ई जे स है एकर जगह पे चाहे स के प्रयोग होवे चाहे ख के प्रयोग होवे, ठीक हो। चल आगे हमने देखो ये अचक्के दर्शन ले कम नहीं बुझिए, मैंने अचानक भगवान के दर्शन से कम ना बुझल जाए। ऐसे ने खुशी कर मौका रही रघुनाथ के परिवार, और ऐसे ने खुशी के मौका हले रघुनाथ के परिवार के पास। रघु बहु खुश रही को ओकर घर आंगना भगवान और भगवती पहुँचल हती। बिन हकावले उतने ओकर मन चिंता बढ़ले कि मने रघु के बहू जे है से की भले बहुत खुश है कि आज ओकर अंगना में भगवान भगवती पहुँचल हथी, मने ओकर काकी पहुँचल हथी, वो भी के ना बिन हकावले, मने बिना हकवले बिना बोलवले पहुँचल हथी। और उतने जितना खुशी है ओकर अंदर उतने ओकर अंदर चिंता भी है। काहे चिंता है से देखी भाई, भगवान भगवती रूपे आयल काका काकी के का लेखें सेवा करे पारब, कि जे भगवान भगवती रूपे आयल काका काकी के का लेखें, मने किस प्रकार से, मने जे भगवान के रूप में भगवान भगवती के रूप में जे काका काकी आयल है ओकरा की रकम हमनी सेवा करे पारबे, जबकि सब बेटा छुआ गाड़ी की जोर देखी के भागी गेला कि अब हम तो अकेले ही है। जे बेटा छुआ जब से हले से की भले गाड़ी की जोर देख के, यानी कि जब टैक्सी गाड़ी से अले तो ओकर जोर देख के, यानी कि वो तो हमने की कहलिए ना पहले बतेलियो कि भाई वहाँ जैसे नक्सलाइट प्रॉब्लम है, वो जैसे MCC इलाका के मतलब इलाका के अंदर गिनल जा रहा है, जेकर वजह से वहाँ एक डर है आदमी के अंदर, कोई भी गाड़ी आओ है तो सबके डर हो कि कहीं पुलिस चौकीदार ना आ गए भाई पकड़ के ना ले जीतो, यह खातिर गाड़ी के ओर देख के सब बेटा नाती की भले भाग गए बेटा छुआ। वह कोई कि जबकि सब बेटा छुआ गाड़ी की ओर देखी के भाग गया, अब की रकम हम सेवा करे पारबे अपन काका काकी की, कैसे हम काका काकी कर आओ भगत मने, आओ भगत मने सेवा सत्कार, आओ भगत मने कौन जी सेवा सत्कार करे पारी, मने ओकर सेवा सत्कार कैसे करे पारबे, ई चिंता वो डूबे लागल। ई चिंता में वो के रघु के बहू जी है से डूबे लागल। तखने पार्वती ओकर काकी कही उठल, और तखने जखने जब सोचे लागल लेवे तखने ओकर काकी पार्वती जे से कह उठल कि कह उठले बहु तोरा कोनो चिंता फिक्र करे दरकार नहीं खाओ, कि मने ओकर मन के में भाँप ललके ओकर काकी, और की कहलकै कि बहु तोरा जे हो से चिंता फिक्र करे के दरकार कोई जरूरत नहीं खाओ, मने ना हो। एखने हमनी मने एखने मने अभी हमनी खाँख डाले, यानी खाँख डाले मने एक जगह के नाम है के तोरे ननद मोहिर हियाले खाए पी के आवे लागली, मने तोर जे ननद हो मने तोर ननद यानी कि रघु कर बहिन हते कोई, बुझली ने ननद तो वह लागल ने, रघु के बहू के ननद के रघु के बहिन लाग, यानी कि रघु है ये रघु है, ठीक है। तो रघु के ई जनी लागे ओकर वाइफ के, और अगर कोई बहिन है, ठीक हो, अगर कोई सिस्टर है तब ने ई के लागते, अगर ननद लागते वह को है कि एखन हमनी मने के काका काकी खाँख डाले, मने खाँख डाले मने यहाँ पे खाँख डाले मने कोई जगह का नाम है, खाँख डाले से मने डाले खाखड़ा मने नाउन के खाखड़ा मने कोई जगह का नाम है के, ले मने से बतेला लियो ले मने से, खोरठा में ले के जगह पे से और से के जगह पे भी ले के प्रयोग हो एक दूसरे के साथ, मने कह सकूँ एक जगह पे मने से के जगह पर ले के भी प्रयोग हो जाए कहें कहें, और से के जगह पे ले के जगह पे कहें कहें से। तोरे ननद मोहरी खियाले, यानी कि मोहरी मने ओकर ननद के नाम की है के मोहरी के, ये सब चीज़ याद रखना हो भाई, बहुत जरूरी हो, ठीक हो। मोहरी हियाले मने ओकर हिया से मने ओकर जगह से खाए पी के आवे लागल ही, मने खाए पी के आबि के रोइए आओ जे खियावे पियावे बिहान अनगुते, काहे कि हमनी के आर जगह जगह काल्हे पुरावे है और फिर अंते जाए है, मने कि आप जे खिएबे पिएबे से काल बिहान खिए पिए, ठीक हो, काल्हे बिहान खिए पिए, काहे कि हमनी के आर एगो जगह जाए के, हमनी के आर एक जगह जाए के और काल्हे पुरावे के, और एक जगह जाके आर हमनी की करे के काल्हे पुरावे के और फिर अंते जाए के, फिर अंते मने फिर आर जगह जाए के। हमने ना कोई घर नहीं कि बाबा आज अंते चल गए रे, अंते चल गए मने मैंने दूर जगह चलि गेलै, आर भी जगह चलि गेलै। की बुझली, अन्ते जायके है। रघुनाथक बहू पार्वतीक बातें विश्वास करके थिराइल। मने रघुनाथ के बहू की बोले पार्वती के बात पर विश्वास कर लो कि अच्छा हाँ खाए पी के आयल तो हो सको है, और वो बात के कह के थिराइ गेल, मने तनिसन शांत भले। मगर सादा माठा खाए के तो बने के रही, मने मगर सादा माठा मने सादा जो खाना रोज बनो है जनरली वो तो बने ही रहे, बने ही हले। बड़की पुतह के हका के रहू बहू रघु बहू यानी रघु के, यहाँ पे भी रघु के बहू फुलसरी कहलई बेटी, यानी कि रघु के बहू के नाम की के फुलसरी, यानी कि रघु के जनी के नाम की भले फुलसरी। ठीक है, ये बात के याद रखना है। की करो है हका के को है अपन बड़की बहू के, बड़की बहू के ओकर बेटा के नाम की हले तो हमने ऊपर में पढ़ला लिए अभी, एक सेकेंड। भदरुआ my, Bhadrua my, ठीक है, भदरुआ के मैया के, ठीक है, भदरुआ के my, ठीक है। रघु बहू फुलसरी कहलई बेटी, मने ओकरा अपन बहू के कोहे बेटी, काका ससुर, मने काका ससुर तो काय झीक आयल गेल रहत, कि काका ससुर जैसे कई झीक मने कै बजी तो आयल गेल रहे, मगर काकू सास मने काकी सास मने जे काकी सास से सास करीब पहिल आवान लगन, कि काकी सास जे से पहली बार आयल है, काजन फिर कहियो अते दूर आवे पारते से यानी की जानिए कि काजन, काजन मने की पता, काजन मने की पता, जकरा हमने कोई की पता, फिर कहियो जे से अते दूर मने अते दूर आवे पारते कि ना आवे पारते, वह को काजन फिर कहियो मने फिर मने फिर, ठीक है। इतना आप लोग को अब समझना चाहिए भाई, ठीक है। लाइन बाय लाइन पढ़े के मतलब यह बोलो भाई कि सब चीज़ के अब तो नहीं बुझे लागल अभी, ठीक है। वरना तो ढेर मने आदमी पढ़ाए करे अगर हिंदी मीनिंग तो देखिए भाई एक साहित्य साहित्य हो, एक भाषा एक अपन चीज़ हो। अंग्रेजी के एग्जैक्ट मीनिंग हिंदी ना हो सको, भले हमने बराबर में मान लो ही, और हिंदी के एग्जैक्ट मीनिंग अंग्रेजी में ना हो सको है, काहे कि दोनों अपन अपन अलग अलग भाषा के दोनों के अलग अलग वर्ण विकास भेल है, दोनों के अलग अलग ग्रामर है। हालांकि हमने बराबर मान के चलो ये, लेकिन मान के चलला से की हो तो ओकरा बराबर एक्यूरेट बराबर इक्विवेलेंट मान के चलो ये, बराबर ना मानो ये, हमने इक्विवेलेंट यानी कि लगभग बराबर मानो ये। ओकर पक्का पक्की कह देना कि पक्का पक्की अंग्रेजी सेंटेंस जो लिखल है ओकर हिंदी है वो हरेक स्थिति में ये कहना गलत हो जाता, क्यों बोली तो प्रत्येक भाषा के अपन वर्तनी होवे, ओकर अपन वर्ण होवे, सब चीज़ अलग अलग होवे। तो यह खातिर मैंने ये सब चीज़ समझे के भी प्रयास करने ज़्यादा बढ़िया रहता। काजन फिर कहिए एते दूर आवे पारते से गोली कोटरिया मार कर काका काकी के खियाविन से कौन चीज है से खातिर गोली कोटरिया मने, गोली कोटरिया मने यहाँ हमरो ना मिल लो भाई, एकदम झूठ के वाला बात ना हो, लेकिन इतना ये बात स्पष्ट हो जाओ यहाँ से कि जब गोली कोटरिया के बात करे करो तब मने अर एक सेकेंड, गोली कोटरिया और ओकरा मारे के बात कर रहा यानी कोई जीव है, ठीक है, चाहे वो पंछी रहे चाहे जानवर रहे चाहे हो सको छग मैंने पठरू हो सको है हमने यार कोई छगरी पठरू, ठीक है। तो गोली मैंने वो जे भी चीज जे भी जीव जे भी जानवर है ओकर रंग की है गोल है, गोल कलर हमने जगह कोई भूरा कलर है, ठीक है। तो वह कोई कि गोली कोटरिया मार और काका काकी के खियाहिन कि पता काका तो कै बार नहीं आयल गेल है, लेकिन काकी तो पहले बार आयल है, और की पता अते दूर फिर अते कि ना अते, काकी सास तो से खातिर गोली कोटरिया के मार और काका काकी के खिवा। एखिन कर गाड़ी are दू लोग हाथ ओखिन के भाईजाक चाहिए और एखिन कर गाड़ियों में यानी एखिन कर यानी ये सब के गाड़ियों में दू लोग हाथ मैंने है से उखनियों के भेजबे है तो क्यों बोला यानी गाड़ियों के देख रेख करे खातिर हते को आदमी साथ में ड्राइवर वगैरह सब अपन अपन काम में लागल, सब जे है से अपन अपन काम में की भले लाग गए सब। जब कहलके तब फुर्सत पावल महेशर, फुर्सत पहल के महेशर पार्वती तो अपनों ले बूढ़ी पुतहु संग घर घर कर सर समाचार बोले लागल सुने लागल। और की बोला पार्वती की करलकै जे अपन ले बूढ़ी पुतहु यानी कि ओकर पुतहु तो भी अब बूढ़ी भए गेलै ने, मने रघु के जे जनी है से तो ओकर संग जे है से घर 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 के समाचार पूछे लागल, ओकर से सुनबे लागल। महेशर खाली खाटी ले उठल, मने खाटी पर जे बैठल रहे महेशर से उठल, दरवाजा खोल बाहर निकलल रहे कि दरवाजा खोल के दोरजा मने दरवाजा, दोरजा मने दरवाजा, ठीक है, दरवाजा दरवाजा खोल के की करो बाहर निकलल रहे, मने निकलो है कि ओकर भतीजा रघुनाथ भेटाइल, कि ओकर भतीजा जे से रघुनाथ भेटाइल, यानी कि अब जे सो आ गेल रहे, जब भाग गेल रहे दूर से। जनमे बोल रहतौ गोड़ धोइ के गोड़ लागलै रघुनाथ। रघुनाथ की करलै, जनमे बोल रहतूँ और हतूँ गोड़ धोइ के, यानी तुरते गोड़ धोइ के जे से गोड़ के धर के तुरते कोन माने गोड़ धर के तुरते गोड़ लागू है, गोड़ा छू के तुरते गोड़ लागू है रघुनाथ अपन काका के। और पूछले कैसे कैसे आज हिने गोड़ राख लें काका, मैंने आज कैसे तो गोड़ मैंने पैर अपन हिये रख लें, मैंने कैसे आपने अपना पैर इधर रखा, कैसे आप इन्हें आ गए, मैंने बात समझे। पैर रखा मैंने ये नहीं कि मैंने खटिया पर बैठे भुआ में गोड़ा रख दिल के, मैंने कहे के मतलब आज तुम कैसे इन्हें आ गए के वही। और देख भाई इस साहित्य को, साहित्य कि कहल जाए ना कि जब तक तो अगर अपन साथ फील करके ना पढ़बी, अगर ना सुनबी, तब तक तोरा मजा ना आए, तो मजा ना तोरा समझ भी ना आए। तो ये तो कोनो विज्ञान हके ना कि एकरा में दिल ज़्यादा नहीं लगाना है, दिमाग लगाना है। अगर हम यहाँ पे दिल के भी जरूरत है, दिल कहे के मतलब ये भावनाओं के तोरा समझे तो, ये भावना के समझे तो कि कहल जा रहा है, अपन साथ कुछ चीज़ जोड़ के देखे तो, अपन आसपास के माहौल के साथ अगर जोड़ के देखे तो तब साहित्य के बढ़िया तरीके से समझे पारबी। क्यों बोले का कहियो घुरेल बहराइल ही तोर काकी संगे, कि कहियो भतीजा तोर काकी संगे जे है से घुरेल बहराइल ही, मैंने घुरे खातिर जे है से बहराइल ही हो। ई के को है मैंने महेशर को है। हित कुटुम कर घर दूरा देखे के मन भेलै कि हित कुटुम जे भी है ओकर घर दूरा मने घर दुआर, ई घर दूरा मने घर दुआर देखे के मन भेलै। सोचली अपन आदमियों से भेंट मुलाकात करब आर ई इलाकाएँ कईगो देखे सुने के जगह है घुरी आबब। कौन चीज को है कि सोचली कि जैसे अपन आदमियों से भेंट मुलाकात कर लेब और ई इलाका मने जो इलाका में गेल है वो ठीक हो, इलाका के नाम कौन चीज है मुरपा, कि वो इलाका में जैसे ढेर मने जो घूरे के भी चीज़ है वहाँ घूम लेबै और अपन आदमी से जैसे मिल भी लेबै। के को है महेशर को है अपन भतीजा के। घूर आवे गोटा 15 दिन का प्रोग्राम लेके चलल ही, गोटा मने एक मोटा जो है से गोटा मने 15 दिन के टोटल, गोटा मने टोटल कह सकूँ टोटल 15 दिन के प्रोग्राम लेके चलल ही। लघुधाम जाए के विचार रहे, लघुधाम एक घूरे की जगह के गूगल कर सको, फिर पारसनाथ धाम जाए और फिर जो है से पारसनाथ धाम जाए। और यहाँ पे देखिए एक बात यहाँ पे कहली हमने जैसे पढ़ लिया अगर ऊपर कि ई इलाका कईगो घूरे कर सुने की जगह रहे, माने ई इलाका कईगो घूरे कर सुने की जगह रहे कि लघु धाम जाए के और फिर पारसनाथ धाम। हमने जानो कि पारसनाथ इलाका में जो है से कौन चीज़ है, इधर भी तनिसन कहल जाए कि नक्सलाइट इफेक्टेड एरिया है, ठीक हो। और जंदे जंदे लोगें कहते तंदे तंदे जाए के विचार रख लें और जने जने लोगें कहते मैंने जिन्हें जिन्हें पता चलते लोग कहते कि यहाँ ये घूरे की जगह ये है, उन्हें उन्हें जाके तने तंदे जाके मैंने तने तने मैंने उन जगह जगह जंदे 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 मैंने जहाँ जहाँ तंदे तंदे मैंने तने तने, ठीक हो, मैंने तहाँ तहाँ जाएंगे। तनी रुकी के देखी जाए पहुँचे पारी कि नहीं, तनी से रुक के देखबै कि पहुँचे पारबै कि ना। हियाँ तोहिन कर गाँव आयल से हमरा दूरे बुझाए गेलक कि हियाँ तो तोहनी के गाँव यानी तोहर के गाँव एलिए तहीं से हमरा बुझाए गेलक। शोभे मर्दाना टैक्सी गाड़ी देखी के भागी गेला कि तहीं ले सब देखे देख के जे से तोहनी कौन चीज को है सबे मर्दाना टैक्सी गाड़ी देखी के भागी गेले लुकाए गेले, मैंने सब मर्दाना जे से टैक्सी गाड़ी हमर देखलको तब भाग गेलो नुकाए गेलो। हमरा तो बड़ा अचरज लागल और हमरा तो की बोलो अपन भतीजा के कोहे रघु के कोहे महेशर की हमरा बड़ी अचरज लागलो। अते डर आखिर तोहिन के काहे, यानी कि तोहिन के यानी कि तोहनी के अते डर काहे हो, ये महेशर पूछो ककरा रघुनाथ से कि तोहनी के अते डर काहे हो कि गाड़ी के देख के जे से सब मरद जे से लुकाए काहे गेलें, सब भाग काहे गेलें। महेशर रघुनाथ कर जवाब कर आसरा करे लागल कि महेशर जे है से रघुनाथ के जवाब के आशा करे लागल, आसरा मने आशा करे लागल। काका और को है अब की को है काका पुलिसिक डरे सब मर्दाना ही यानी आस पास एक शोभे गाँव के लुकाए छिपाए लागल हत कि काका मने काका की कहियो पुलिस के डर से जैसे सब मर्दाना मने सब मर्दाना मने सब मर्द जे घर के ले हियाँ नहीं मने यहीं के ना आस पास एक शोभे गाँव है मने आस पास सबके गाँव के मने सिर्फ यहीं बात ना हो आस पास सब गाँव के जे मर्दाना से लुकाए छिपाए लागा हत मने लुकाए छिपाए लागू है गाड़ी की देख के। पुलिस MCC area कहीं के कुदावत रहथिन से ले रघु एके निशासे कहे लागल, मने रघु जे से एके सांस में कहे लागल, एके निशासे मने लगातार कहे लागल कि कहिले कि मने कि रघुनाथ जवाब आसरा करे लागल कि काका पुलिसिक डर है सब मर्दाना, यानी कि जो पुलिस के डर से जे सब मर्दाना ठीक है यहीं के ना सिर्फ आस पास के गाँव के भी लुकाए जाहत लुकाए छिपाए जाहत। पुलिस MCC area कह के कुदावत रहथिन, काहे कि पुलिस जे से MCC area कह के कुदावत रहथिन मने मने परेशान करते रहो है। के बोले ई के को है, रघु को है अपन काका के। मुँह अंधरा रहीन मने मुँह अंधरा रहीन मने मुँह अंधरा रहीन मने वएह जे हम तोरा कहलियै मने जकरा हमनी कोइ मछंदरा भए गेलै। तोहनी जखन गाँव ढुकलै मने तोहनी जखन गाँव ढुकलै तखन भाफे न पारलथुन कि टैक्सी गाड़ी कि कार गाड़ी लागे। कि जब हमनी देखलियो मने दूर से जब देखलकै आदमी तो लाइटवा से पता ना चललै, भाफे ना पारलथुन, भाफे नहीं पारलथुन जकरा कोन यहाँ कि भाफे मने अनुमान ना लगबै पारलथुन कि जैसे टैक्सी गाड़ी लागे कि कार गाड़ी है। कार गाड़ी मारुति गाड़ी देखलें डर भय नहीं लागे हिन मने कि कार गाड़ी मारुति गाड़ी देखलें डर भय ना लागे, मगर पुलिस गाड़ी देखलें भवा चमके लागल मने कि जैसे ही कार गाड़ी और मारुति गाड़ी देखो तब डर ना लगे, लेकिन जैसे पुलिस गाड़ी देखलें तब भावा भावा यानी कि रोवा ये से चमके लगन। कम रहत तखन बोने झारे लुका जात, और कम जखने रुहे मने कम पुलिस वाला जखने आवो तखने बोन झारे लुका जात। बेसी रहलें पुलिस से मुठभेड़ करे लागत, और जखने बेसी और रोए बेसी मने कम रहत मने जखने हमनी कम रोइए तखने बोन झाड़ में की करो नुका जाइए मने पुलिस जब आवो है देखो ही हमनी ठीक हो, और जखने हमनी कम रोइए तखने इन्हें उन्हें बोन झारे नुका जाइए। लेकिन जखने बेसी रहलें मने जखने हमनी बेसी रोइए ग्रुप में रोइए तखने पुलिस से मुठभेड़ करे लागलें यानी कि पुलिस से लड़ाई करे लागलें। एखन हियाँ मर्दाना कम रहत से हिंदे उन्हें लुका छिपा के हथुन जानले कि दुश्मन कर गाड़ी नहीं लगे गते गते सब घर घुरबथुन। यानी कि हियाँ की है एखन हियाँ के मर्दाना सब की होले कि कम रहत मने कम रहो घर आदमी कम रहो इसलिए हिने उन्हें सब की हो नुका छिपा के रहे। और उस सब के जब पता चलते कि जो गाड़ी आयल है गाँव में ये दुश्मन के गाड़ी ना लगे तब गते गते मने धीरे धीरे सब अपन अपन घर जे है से घुरबथुन मने घूर अयते घर घूम अयते। रघु काका के सब रिपोर्ट दिए लागल, रघु जे है से अपन काका के सब रिपोर्ट जे है से दिए लागल। रघु कहे लागल कि बोले रघु आगे की हो से कहे लागल रघु एक सेकंड रघु कहे लागल काजे कहियो और काजे सुनवैयो ई इलाका दुख दर्द की काका की कहियो ई इलाका के दुख दर्द और की सुनैयो तोरा हम ठीक हो। EMCC और पुलिस कर झगड़ा में हम गरीब सब पिसाए लागल हों कि MCC और पुलिस के झगड़ा में कि MCC और पुलिस के झगड़ा के बीच में हमनी सब गरीब सब पिसाए लागल हों कि MCC और पुलिस के झगड़ा आको लेकिन हमनी बीच में पिसाए लागल काहे कि MCC लोग गांव में रहो और जे गांव में 2-4 गो आदमी MCC हो और ओकर चलती में हमनी गरीब लोग भी पिसाए लागल हो। ओकर जोरे बाजार शहर ले धूर बोन झाड़ झखाड़ में शांति और सुख खातिर बपोदी घर दूरी छोड़ी के बसावला। यानी कि बाजार शहर से दूर यानी कि बाजार शहर से छोड़ के दूर से छोड़ के दूर बोन झाड़ में झखाड़ में शांति और सुख खातिर जैसे बपोती घर दूरा छोड़ी के यानी कि बपोती घर दूरा जे हले शहर बाजार दने ओकरा छोड़ के हमनी जंगल झाड़ में बसलहुँ। खेती बाड़ी कांड करबा करी के जिए खोजलहुँ मने खेती बाड़ी कांड करबा करके मने खेती बाड़ी जे हुए वो सब करके जिए खोजलहुँ, मगर हियाँ ले हाला can हेले लागल है से तो मगर हियाँ ले हाला काइन हेवे लागल है से हियाँ के रहवैये अब जाने लागल कि हियाँ के जे हल्ला काइन मने कि जे हल्ला काइन मने हल्ला गुल्ला कान्ना की होवे लागल है कि तो यहाँ के रहवैये जानो है। रघु तनी चुप भई गेल, रघु जे से तनी सन चुप हो जाए। दुर्का पिंडा ऊपरे बैठ बैठ आओ दुयो उठी के चले लागल कि बोले कि दुर्का पिंडा ऊपरे बैठ बैठ आओ दुयो उठी के चले लागल मने दुर्का पिंडा मने जे दुर्का जे घरक दुरुक रोहे दुर्का घर दुरुक जे रोहे पिंडा मने बैठे की जगह रोहे अगर बैठ बैठ आके दुई जो है से चले लागल। एखन तक रघु पीले नहीं रहे और अभी तक रघु को ऐसे पीले ना रहे। वो महुआ दारू पिए ले छटपटाए लागल और ओकर जे शायद पिए के दारू आदत के रघु के से पिए खातिर की हो वो छटपटाए लागू है। रघु सोचल ओकर महेश्वर काका पिए हथिन नी कासेले गुरुजी काका के चलावल चला काका तनी हेठ टोला सेले कौन चीज करो है। रघुल जे से सोचले कि ओकर महेश्वर काका पियत है पियहत नी का सेले मने गुरुजी काका के चलावल यानी कि गुरुजी काका यानी कि काका को गुरुजी के रूप में ओकरा जैसे चलाओ की पता पियो है कि ना पियो के चाचा ना जाने वे कुछ चल काका तनी हेठ टोला चल काका तनी हेठ टोला हेठ टोला गरीब गुरबा हाल चाल लेवेन हेठ टोला के जो गरीब गुरबा है सबके हाल चाल लेवे मने ओकर हाल चाल जानबे। ऊ यानि कि रघु सोझबारी ई नहीं कह पारल कि चल चल तनी पी पाए के दिन भरि कर थकानी दूर कर ले। रघु ई ना कह पारो अपन चचा जगह कि चल चचा जे ऐसे पी पाए के मने तनी उनी पी लेबै एका पाट पौआ जकर वजह से दिन भर के थकानी जे है से दूर भइते, ई ना कह पारो है। ई रघु जे है से अपन काका ना कह पारे से ले कौन चीज को कि चल काका तनी हेठ टोला घूर के अबै गरीब गुरबा के आदमी के हालचाल जान के। काका महेसर के का मालूम कि ओकर रघु भतीजा नष्टाने लागल है आर ऊ मौत दारू पिए खातिर जोगाड़ जुगुत में है। कि काका महेसर के यानी कि ओकर काका महेसर के की पता कि रघु जे है भतीजा रघु के नष्टाने लागल है पिए खातिर, मने नष्ट टालना मने आदत है से मन करे लागल है ओकरा पिए के बुझली दारू पिए के की जो और ओकरे जोगाड़ में हमारा हेठ देने जाल के तो ओकर कक्का ना मालूम हले। चलला महेसर रघु कर संगे हेठ टोला बेदिया टोला। की बोले कि महेसर जे है से रघु के साथे ओकर संगे कोई चल अच्छा भतीजा तो कहा नहीं तो चल घूर के आओ ये मने जे है से हेठ टोला जाए लागल। हेठ टोला के नाम की है बेदिया टोला। बेदिया टोला जाके रघु चाल दे है कि बेदिया टोला जाके रघु जे से चाल दे है। के गो बहुरिया कर्मी माय दौरजा खोल खोलगो खोला हम लगियोन। कि मने की को है के गो मने गो मने जैसे आदिवासी में गो मने हुआ मैया, ठीक हो, आदिवासी भाषा में गो मैया के कहल जाए। और गो मने एगो कौन चीज कह सको हमने कि संबोधन के भी एक भाषा के जरा हमने गे भी के ना कहल जाए उस टाइप से कोई के मैया गे खोरठा में, तो वो एक तरह से संबोधन के टाइप से है। कोई वहाँ रघुरत कोई कि गो बहुरिया कर्मी माय कि हे कर्मी माय, कर्मी माय यानी कि जे जकर घर गेल है ओकर बेटी के नाम शायद कर्मी लागे कर्मी या कोई कर्मी माय दरवाजा खोल यानी दरवाजा खोल खोलगो खोल हम लागियो कि मने हम लागियो मने हम है कियो मने तब मने राघु के आवाज़ के में चिन्हित थे तबे कोई कि हम लागियो खोल। रघु बात पूरे नहीं भेल रही कि दरवाजा खुलल कि रघु के बात पूरा भी ना होल रही बात और दरवाजा खुलल। रघु कर आवधा चीनी के मने ओकर आवधा चीन लो है और ओकर चीन के जैसे आवधा तुरते खोल दो है। रघु ढुकल संगे संगे महेसर ढुकल अंगना और जैसे रघु ढुकले और ओकर साथ साथ महेसर भी ओकर अंगना में ढुको है। अंगना खटिया बिछाई दिले कि अंगना में जैसे खटिया बिछाई दिले कर्मी माई चुनिया कि कर्मी के माई के नाम की भले चुनिया, कर्मी के माई के नाम याद रखना भाई, कर्मी के माई के नाम की बोले चुनिया यानी कि जे चुनिया है ये की है कि कर्मी के माँ है, कर्मी के माँ है ये की क्यों है कि जैसे अंगना खटिया बिछाए दिले कर्मी माई चुनिया, कर्मी माई चुनिया जैसे आंगन में खटिया बिछाए दो है के काहे कि रघुनाथ are ओकर कका महेसर ओकर घर गेल है। दे एक बोतल दारू और गिलास की को दे एक बोतल दारू और गिलास रघु कहल। रघु को है कि दे एक गिलास दारू दे और एक बोतल दारू और गिलास। चुनिया तनी देर बाद एगो गिलास बोहरी के एक बोतल बोहरी के दू गिलास लानी के अगुआ देहलथिन रघु के आगू तरे आगू तर की करबो कि चुनिए जे है से एक बोतल दारू और दू गिलास लाइन के जे है से रघुनाथ के तरे जे है से अगुआ दो है। रघुनाथ दुयो गिलासें दारू भरल। रघुनाथ की करो है दोनों गिलास में दारू भरो है। एगो गिलास काका महेसर बाँटे घसकावला और एक गिलास की करो महेसर काका के तने घसका दो है। फिर हाथे उठा के दिल है काका लाई और घसका की करो फिर जो है से हाथा उठा के जो है से काका के दे दिल है मने काका के दो है लाई। महेसर गिलास नहीं झोंकल, महेसर जैसे गिलास नहीं झोंकल मैंने ना लगे वो कहल हम दारू मोद ना पिए ही भतीजा कि भतीजा हम दारू मोद ना पिए वो इसे खातिर वो ना झोंकल मैंने ना ललके। अच्छा काका तो हम शुरू करो तो की कहो कि अच्छा काका हम जैसे शुरू करो काहे कि बेचारा बर्दाश्त ना हो रहा है, ठीक हो हाँ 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 हो तो अपन काम पूरा कर एकर में हम कोनो बाधा विघ्न नहीं देबो कि हाँ हो तो अपन काम जे है से पूरा कर। अपने भतीजा को है रघुनाथ के महेसर कि हाँ हो तो अपन काम जे है से पूरा कर हम एकरा में तोरा बाधा विघ्न नहीं देबो मने बाधा न पहुँचेबो तो खा पी कोनो मना नहीं खम कि तो खा पी ओकरा में कोई मना ना हो। महेसर रघु कर लाज शरम तोड़ल मने महेसर ओकर रघु के जे है से लाज शरम ले कि पता हमर कहीं पियो है कि ना पियो से लाज शरम ओकर की करो तोड़ो और कोई कि तो का खा पिए कोनो मना नहीं खम तो खो पी के बोली के को है महेसर को है। रघु दारू पिए लागल और रघु की करो दारू पिए लागल। महेसर ही बैठल चुनिया के देखले चुनियो महेसर के आँखें आँख मिलावल कि भले कि उ सब रघु तो दारू पिए में लागल रहो और यह बीच के हो महेसर जे से बैठल चुनिया के देखो मैंने बैठल चुनिया भी कहीं साइड में बैठल तो बगल में, ठीक है कर्मी के माए जे दारू लान के दो है। ओकरा देखो है। चुनिया महेशर के आँखें आँख मिलावल और चुनियो भी जे है से ओकर आँख से आँख जे है से क्यों मिलाओ है। चुनिया के मुँह कान देखी के महेशर के मने नाना रकम का सवाल उठे लागल और चुनिया के मुँह कान के देख के जे है से महेशर कर और महेशर के मने मने मन में मने मने मन में। और देखिए भाई एक चीज हो ना खोरठा में देखलन यहाँ पे मन, ठीक हो, तो ये मन के साथ हमने देख रही कि सिर्फ एकरा में एक आकार जुड़ गया हो, ई वाला जकरा हमने को ई जे है से जुड़ गया, जकर वजह से ये भे गेलो मने, यानी कि मन में, ठीक हो, यानी कि मन में, ठीक हो। मने नाना रकम का सवाल उठे लागल मन में जे है से नाना रकम के मने बहुत प्रकार के सवाल उठे लागल। ऊपर परस फूटे पूछे लागल है, आगो तोर घरक मालिक कहाँ हो। वो जे से परस फूटे मने परस फूट मतलब पूछे लागल, मने अचानक ओकरा ना कुछ पता है शायद ओकर बारे में, लेकिन हकीकत बात ये है कि चुनिया के जे है से पति जे है से ई MCC में के चक्कर में मने MCC और पुलिस के लड़ाई में जे है से मारा जा हथिन कि बुझली, ये हम आगे पढ़बै अभी। लेकिन वह हुआ है तब ई जे है से ओकरा पता ना रहे और वह अचानक पूछ दियो कौन चीज कि आगो तोर घरक मालिक कहाँ हो, मने कि तोर घर के मालिक कहाँ हो, मने तोर पति कहाँ हो, ठीक हो, तोर मर्द कहाँ हो। चुनिया कोनो जवाब नहीं दिले, चुनिया की करो कोनो जवाब नहीं देवे, चुनिया जे है से कोनो जवाब नहीं दिले। गते गते ओकर आँख ले लोर बहराए लागल बेचारी की हो गते गते मने धीरे धीरे ओकर आँख से लोर बहराए लागो है, मने लोर निकले लागो है। उ कोने बोले खोजे हले मगर अपन आँखें लोर छिपावे कोर्निश करते महेशर फिर पूछल, मने उ जे है से कुछ उ कोनो बोले खोजे हले, मने उ कुछ बोले खोजे होले के चुनिया मगर अपन आँखें लोर छिपावे मने अपन आँख के लोर के छुपावे के कोशिश करते महेशर पूछल, तो तुम्हें हमर सवाल कर कोनो जवाब नहीं दे के लोर ढरका देलें और चुप रह गेलें, मने कि तो जे है से हमर सवाल के कोई जवाब ना देलें। हम तोरा पूछलियो कि तोर घर के, ठीक हो, कि तोरा हम जो पूछलियो तोर घर के मालिक कहाँ हो, तो तुम हमर जवाब ना देलें, लेकिन आँख से की बोले लोर तो ढरका देलें, हमर सवाल के जवाब ना देलें और चुप रह गेलें। ई के को है, ई जे है से महेशर काका को है। बाबा तोहर सवाल कर का जवाब देबोन, चुनिया आँखे के लोर पोछल पोछल बोल, मने चुनिया जैसे आँख के लोर पोछते पोछते बोल कि बाबा तोहर जवाब के यानी तोर सवाल कर की जवाब दियो, काजे जवाब दियो, हम कोई जवाब न खान देबोन। घरक मालिक MCC और पुलिस लड़ाई मुठभेड़ मराए गेलै कि घरक जे मालिक हलै से MCC और पुलिस के लड़ाई में मराए गेलै। छोट छोट खेत बाड़ी है, 2-4 गो करो नहीं पारही, माने छोट छोट खेत बाड़ी है, 2-4 गो करो नहीं पारो हम, मने 2-4 गो मने करो ना पारो हम, मने खेत बाड़ी ना करे पारिए। कोने लेखें छुआ पुता पोसे लागल ही, मने कोनो लखन मने यह लखन मने दारू तारू बेच के जे है दारू मोद बेच के काहे जे छोट मोट जे बाड़ी तारी है ओकर तो ना करे पारिए, काहे कि बाल बच्चा तो छोट छोट लगे और हमर तो मालिक तो घर ना बचले, पुलिस और MCC के लड़ाई में मराए गेलै। और वह लखन जे है से छुआ पुता के पोसे लागल हूँ, मने पालन पोषण करे लागल हूँ, ठीक है। चुनिया के आँख ले फिर लोर ढरके लागल और ये बात कहते कहते की बोले चुनिया के आँख से फिर लोर ढरके लागल। तनी देर तक सभे चुप रहल, तनी देर तक सब चुप रहल, मने चुनियो भी चुप रहल, महेशर भी चुप रहल और रघुनाथ भी। महेशर कोनो बोलतला कि चुनिया अपन आरो कोनो दुख सुनावतलिक। रघुनाथ बोली उठल कि मने जब तक चुनिया और कुछ बोलते है महेशर के कोनो बोलते है कि चुनिया मने महेशर कोनो are बोलते है, एक सेकेंड, महेशर कोनो बोलतला कि चुनिया अपन आरो कोनो दुख सुनावतलिक। रघुनाथ बोली उठल, गुरुजी बेचारी बड़ी दुखे जिए लागल है। मने जब तक महेशर कोनो बोलतल चुनिया के तल अपन चुनिया अपन जे कोनो दुख के सुनावते तल रघुनाथ बोल उठल, ठीक हो, यानी कि महेशर के जल चुनिया are कोई सुनेते तब तक जैसे महेशर बीच में भी रघुनाथ बीच बोल उठो है कि उठो है, गुरुजी बेचारी बड़ी दुख जिए लागल है, कि बेचारी बड़ी दुख में जिए लागल है, एकर मर्द की MCC online ठगी कि एकर मर्द की MCC online ठगी समझ के मने ठगी मने ठगी, एक सेकेंड, MCC online मने वाला के, ठीक है, मने मने एकर मर्द के जे से MCC वाला बुझ के ठगी समझाए के। एक सेकंड, क्या हो रहा है भाई बार बार। हाँ, कि एकर मर्द के MCC वाला ठगी समझाए के अपन गुटे जबरदस्ती रखलथिन। मने की करो है कि एकर मर्द के जे है से MCC वालाइन मने वलेन, ठीक हो, वाला मने खोरठा में वाला के जगह पे ओला कहल जाए, ठीक, ओला, ठीक हो, ओला, ठीक हो, ओला, ठीक। तो मने MCC वालन ठगी के मने ठग के समझाए के अपन गुट में जबरदस्ती रखलथिन, अपन गुट में जबरदस्ती शामिल करलकै, मेंबर बनावलथिन, मने ओकर मेंबर बना देलकै। बेचारा डमरू बेस होशियार तो नहीं रहे, डमरू मने ओकर मर्द के नाम की हलै, चुनिया के मर्द के नाम माने कि डमरू रहे, की रहे, चुनिया के मर्द के नाम डमरू रहे, ये भी याद रखना हो हमने की। यानी कि वह को है कि बेचारा डमरू मने बेचारा डमरू बेस होशियार तो नहीं रहे, मने बढ़िया होशियार तो ना हलै, मगर अपन ही हिमकैत से अपन परिवार पैसे चलबे, मने ज़्यादा होशियार ना हलै, लेकिन अपन हिम्मत से जैसे अपन परिवार के ठीके ठाक चलायल होलै। अकर ओकर साझा बूझी करी के बेस खाए पिए हलक, मने अकर ओकर साझा बूझी मने समझ बूझ के जे है से ठीक खा ले। MCC वालान के संग लागी के एकर घरे की दुर्दशा हेल गेलै, कि MCC वाला के साथ लेकिन लाग के एकर घर के ई दुर्दशा भए गेलै। रघुनाथ बोलते बोलते ठहर गेलक, कि रघुनाथ जे से बोलते बोलते ठहर गेलक मने रुक गेलक। मौका मिललै मने मौका मिललै महेशर के आगू बात बढ़ावले। ऊ पूछल कैगो छगुआ हथी एकर, मने महेशर के यह बीच में की भेलै मौका मिल गेलै जब रघुनाथ चुप भए गेलै तब, और पूछो है कि कैगो छगुआ हथी एकर, मने कैगो बाल बच्चा है एकर। रघुनाथ के ना कुछो जवाब देते चुनिया बोले लागल, मने रघुनाथ जी के जवाब कोई देते ना दलकै, ओकर पहले जे है से चुनिया बोले लागल, हमर दूगो बेटी और एगो बेटा है के बाबा, मने कि हमर जे है से दूगो बेटी है और एगो बेटा है। लड़कियान बड़ लगथी, मने जे लड़कियान यानी जे बेटियन है वो सबसे बड़ हथीन, बेटवा छोट लगे, मने बेटवा सबसे छोट है। यह 3-4 बछर कर है, मने जे छोटका जे बेटवा है वो जे है से 3-4 बछर के यानी 3-4 साल के है। एखन तो यह 4 गो जीव पोसे हमर पर दबाए है गेल है, कि पर दबाए हो गेल है, मने यह एखन यह 4 गो जीव मने दूगो बेटी और एगो बेटा और एगो अपन मिला के 4 गो जीव, मने यह 4 गो जीव के पोसे में जे है से हमर परदबा है गेल, मने बड़ी परेशानी है, बड़ी मने दिक्कत है। कोनो लेखें जे मानुष करे परहिन से ले कहियो बनेक दतून पतई लैके गाँव शहर बाजार जाए, मने कोनो लखन मने कोनो तरीके से की को है कि कोनो लेखें जे मानुष करे पारहिन, मने कोनो लेखें जे मनुष्य करे पारते, ठीक हो, से ले कहियो मने से ले कहियो बोनेक मने बोन से बोन के दतुन पोतई लेके शहर बाजार जाए बेची खुची के दूध आना लाना ही, मने कहियो जैसे बोन झाड़ से जैसे दतुन पतई लेके शहर बाजार जाइए और ओकरा बेच खोज के दूध आना लाना ही। छुआ के अपन पेट पोसो और छुआ अपन के पेट पोसो। ये कहियो कहियो जे बुद्धि ज्ञान माय बाप ठिन सिकल ही ससुरारे जे देखले करले आयल ही महुआ दारी चुआवही, मने are जे कहियो बुद्धि ज्ञान माय बाप से ठिन सिकल ही, मने जे हमर घर में माय बाप जे कहियो जे दारू मद चुआवो हलै उ जे सिखलिए ससुरार में जे देखलिए वह बुद्धि ज्ञान से हम की करो ये महुआ दारू चुआवो। ये 2 पैसा हवे है नून तेल जुटावो है, और 2 पैसा हुए है दारू मद बेच के और 2 पैसा जुड़ावो ही, तेल नून चलवो है, मने घर में तेल नून जे घटो है लानो। ये दुनिया आँखें के लोर एखन थामे गेल रही, और दुनिया के आँख के लोर एखन की भए गेलै अभी थाम गेल है, मने दुनिया के एकर हमर बारे में कोई प्रकार के चिंता न खाए, कोई लोर न खाए, मने ये बात के लेकर के मने हम ये परेशानी में ये बात के लेकर के दुनिया के आँख ही में के थाम गेलै, लोर थाम गेलै। रघुनाथ तो उठले अकबका हेल, रघुनाथ अब के उठल जैसे अकबका गेलै काहे ओकरा मिल गेलै अपन पौआ पाट, ठीक हो। मगर महेशर के कहल पर की रह सुन रे बेचारी कर दुख सुख घरे नी आब जाए के है, कि कोई कि रह मने उ छटपटा जाए रघुनाथ उठे, लेकिन ओकर की कोई कि रह रे रुक सुन बेचारी के दुख सुख के सुने दे, घरे नहीं जाए है कि अभी घर ना जाए है। रघुनाथ घूर बैठ गेल खटिया के ऊपर, रघुनाथ जैसे की करो घूर के मने बैठ जाए खटिया के ऊपर उठल रोए से। महेशर फिर पूछल चुनिया के, और महेशर जैसे फिर पूछो है चुनिया के बेटियान के स्कूल भेजें कि नहीं, कि बेटिया के बेटियन जे हो ओकरा स्कूल भेजो ही कि ना भेजो ही, स्कूला का भेजे परबिन, मने में जवाब दो है चुनिए कि स्कूला की भेजे पारबिन, बाबा एगो छौआटी आर अकर हिक बबुआ के टेकही खेलवही रखही। मने एगो छौआटी घर ओगरही, मने एक छौआटी मने एगो जे लड़किया है घर ओगरी हिक, मने घर ओगरो है, मने घर के देखो है, ओकरा देख रेख करो है। बबुआ के टेकही और बबुआ के राखो है, खेलावो है और ओकरा राखो है। टेकही मने टेकना मने बाल देखना, मने बुतरू छोट है अभी 3-4 साल के, ठीक हो, तो ओकरा देखो है, मने एगो ओकर राखे वाला आदमी चाहे, ओकरा खेलाओ है राखे है। बड़की छगरी पठरू दूगो हाथी ओखनी के चरवे बजवे में रही जाए। और जे बड़की मने छोटकी जे है छौआटी मने जे छोटकी है में घारा ओगरू है और बबुआ के राखो है घर में और ओकरा राखो है खेलाओ है। और बड़की जे है से जे छगरी पठरू दूगो हथी ओखनी के चरावे बजवे में रह जाए। छगरी पठरू मने जानिए रही हमने ना बुझबी के बुझते। और चरवे बजवे मने चरवे के साथ बजवे यहाँ रहे जिन्हें लोटा के साथ टोटा हुआ, ठीक हो। पापा रहल थी तो छुआने स्कूल जात ली जाहल थी, ठीक है, जात लथी। यानी कि अगर बाप रहो है तब छुआन जे छुआइन है मने कि जे बुतरुएन है जे हमारे बेटियों है वह सब स्कूल जिथिन। हमहूँ छुआइन के पढ़ बतलाइन कि हमहूँ जैसे छुआइन यानी कि जो बुतरू है, यहाँ पे जो छुआइन है ना, छुआ और छुआइन यहाँ पे स्त्रीलिंग के यहाँ पे बोध कर रहा है, ठीक है। तो निशन प्रोनाउंसिएशन में कुछ आ रहा है दिक्कत, काहे कि लगातार मान लो खोरठा में कुछ रंग शब्द है ना भाई कि जकरा हमने कुछ खास इलाका के आदमी ना बोलो हैं, जकर वजह से वो प्रोनाउंसिएशन में दिक्कत आ जाए, ठीक हो, ठीक, ओकरा में दिक्कत हो है। यह वास्ते जे यहाँ पे छुआ मने हो है छुआ यानी कि भगलो पुरुष के रिप्रेजेंट करे करो मेल के, लेकिन एकरा में जब आइन प्रत्यय जुड़ जाए है, ग्रामर में पढ़बी तो आइन प्रत्यय जब जुड़ गए तो फीमेल के रिप्रेजेंट करे लागल। जैसे छगरी छगरियाइन माने छगरियन, बकरइन माने बकरियन, की बुझले बुझले कि ना। तो इस तरह से यह को है कि अगर हमहूँ छुआइन के पढ़बतली आइन माने हमनी जे हमहूँ जैसे अगर अगर बाप रहते तो छुअन के भी पढ़ते रह, हमनियो जो माने छुअन के पढ़ेल भेजते तिल पढ़ते तिल, मगर का करूँ, लेकिन का करूँ जखन हमर किस्मत फूटल है, जखन हमर किस्मतवे फूटल है अब की करिए, माने अगर बाप ना है तखन ककरा दोष देबै, जब हमर किस्मतवे फूटल है तो अब ककरा दोष देबै। नहरलो कोनो आशा भरोसा मदद पावे नहीं है, माने नहर से भी माने जो हमर नहर है वहाँ से भी हमरा कोई कोनो आशा भरोसा ना है, कोई मदद वहाँ से पावे कोई न है, माने कोई मदद करे के कोई रंग का जोगाड़ न है। से ले जे है तो ऊपर वाला के जखन यह मर्जी है तखन यार का करे पा रहे हैं कि अब जे भते से ऊपर वाला जाने, और जो ऊपर वाला की यह मर्जी है तब के की करे पारते, तब are का करे पारी, माने are की करे पारी। चुनिया निडर है कि बाबा महेश्वर के आगू अपन दुख सुख खोली के राखे लागल कि मने चुनिया जैसे निडर होके बाबा महेश्वर है ओकरा आगू अपन दुख सुख के राखे लागो है। तुहें तो कहा है ठीक है बाबा, मगर सोची देखूँ सोचे आवहीं हम छुआ के स्कूल एखन भेजे नी पारबनि। चुनिया बोललै कि तो जे कह बाबा वो तो ठीक है, मगर सोच के देखो हम जो मैंने सोच के देखो ये सोची आवही मैंने सोचो ये हम तो अभी जे है से छुआ के अपन स्कूल हम अपन छुआ के मैंने अपन बेटी सबके स्कूल ना भेजा पारबै। और बोल के चुनिया बोले से काहे पूछल महेश्वर, महेश्वर पूछे से काहे तो काहे नहीं भेजा पारबी अपन छुअन सबके स्कूल। बोड़ छौड़ी छगरी पठरू नहीं देखते, माने की कहे कि बोड़ छुआटी माने जे बोड़ छुआटी है यानी कि जे बड़की है, बड़की जे बेटी है मैं छगरी पठरू ना देखते तो छुआ के लुगा फाटा कहाँ से देबनि। कि अगर मैं छगरी पठरू ना देखते, अगर छगरी पठरू चलू है तब जे हो तनि में बेच के जैसे पैसा कौड़ी आवे तो उसके कपड़ा लुगा फाटा मैंने लुगा कपड़ा ले दो। ये छोटकी बाबू तक यदि रोक तो हम पर पेठिया हाट बाजार कहूँ जाए नहीं पारब। कि अगर छोटकी बउआ के यदि ना रखते, यदि ना राख मैंने यदि ना मैंने इतने साथ में जो खोरठा में कुछ शब्द जो है ना साथ में लिख देने के बाद उसका लगता है कि मीनिंग होगा क्या, लेकिन मीनिंग बहुत स्पष्ट रहता है, लेकिन थोड़ा सा उसको पकड़ने की जरूरत है। जैसे जोदी ना मैंने अदी ना, ये दोनों अलग अलग हो सको लो, एक सेकेंड, ठीक है, अदी ना, अदी प्लस ना मैंने जदी ना रखतै, मने अगर छोटकी जे है से बबुआ के ना रखतै, अपनी छोट बेटाके जे है ओकरा ना रखतै, तऽ हम पर बैठी मने जे हाट बाजार जाइ हियै कहूँ जाय नहीं पारब, यानी कि कहीं कमाए खातिर जाइ हियै दोतन पता लग जाइ से तऽ हम ना जा पारबै। फेर अखिनके खियबाइन कैसे, तऽ फेर ई सबके खिएबै पिएबै कैसे। जकर ठिन धान सम्पति रहे सवांग निचुत रहे है ओखिन छौआ पुता पढ़बे पारत है। जकर are के पढ़बे पारो छौआ पुता, तऽ जकर ठिन धन सम्पति रहे जकर सवांग निचुत रहे मने जकर सवांग बिल्कुल स्वस्थ रहे ओखिन अपन छौआ पुताके पढ़बे पारो है। इएह गाँवके देखहिन जखन कि थोड़ कुछ हइन ओखिन के छौआ पढ़े लिखे लागल है कि इएह गाँव देख मने इएह गाँवमे देख जखन कि थोड़ा कुछ है जकर मने थोड़ कुछ मने जकर पास थोड़ा बहुत है उसमें के छौआ की बोले पढ़े लिखे लागल है स्कूलमे। ई टोला गाँव दुए चारि घरक छौआ पढ़े लिखल हथिन कि लिखल हथिन कि ई गाँवके जे ई गाँवके दुए चारि घरक मने दू चारि घर ही रंग है जकर छौआ पढ़ल लिखल है, बाकी सब हमरे जैसन है। बाकी सब की है हमरे जैसन है, यानी कि बाकी सब शायद बोल हमरे जैसन सब गरीब है तो कहाँ से पढ़े लिखे पारते, ठीक है। और जे दू चारि गो है मने जकर ठीक ठाक परिवार है वह सबके घर के छौआ बुतरू पढ़ल है, चंगा चुटिया पढ़ल है। चुनिया ज्ञानी लखे महेसर के ज्ञान दिए लागल। चुनिया इरंग बोले लागल जिरंग वो ज्ञानी है मने मैं जे अपन एक्सपीरियंस कर लके मने महसूस कर लके अपन आसपास की स्थिति देख के चुनिए वह बात की करो है महेसर के में जे है से बोले लागू है। तब वह मने ज्ञानी ऐसन में ज्ञान दिए लागल ककरा महेसर के। कोनो ऐसन घर ई आसे पासे टोला नखे जहाँ हम धंगरोने रही कि छौआ की स्कूल पढ़वत लियाइन are धंगरीनो रहने हमर सब छौआ के पोसी पासी देतलों का। मैंने की को है कि चुनिया बोलते रहे महेश्वर आ रघुनाथ चुप रहत। महेश्वर आ रघुनाथ की करो है चुप की को है कि कोनो ऐसा ई घर आसे पासे टोला नखे जहाँ कि मने इस टोला के आसपास कोनो रंग ना है कोई ना है जहाँ हम हिये धंगरोनो रही मने कोई रंग धनवान आदमी ना है कि के छौआ के स्कूल पढ़ावतिन कि जे हमर छौआ के की करते स्कूल पढ़ा देते। यार अगर धंगरीनो रहले मने अगर जे कोई धनवानो आदमी रहले हमर सब छौआ के पोसी पाल देते का कि अगर कोई आदमी हमारे आसपास अगर हमर टोला में हमर टोला मोहल्ला को अगर धनवानो रहते तो हमर जे छौआ पुता ओकरा पाल देते कि ई के को है चुनिया को है। चुनिया बोलल रही बोलते रही महेश्वर और रघुनाथ चुपचाप चुप रहत। चुनिया जैसे बोलते रहो है रघुनाथ और महेश्वर चुप रहो है। चुनिया फिर बोले लागल चुनिया फिर जैसे बोले लागल अपन सब लाज बीज छोड़ के मने अपन जे सब लाज बीज जे हो मने लाज बीज मने एक तरह से लाज जे लागू है सबके छोड़ के ककरो लौड़ीनो रहने तो हमर ई छौआ पुता के नहीं देखे संभारे देतक कि अगर सब लाज बीज छोड़ के ककरो लौड़ीनो मने कि कहे के मतलब कि ककरो अगर हम अगर सिंपल भाषा में समझें कि ककरो अगर हम वैश्या भी रहता थी कहे के मतलब ठीक है लोड़ीनो मने वैश्या कि ककरो हम कि अपन लाज बीज छोड़ के मने अपन जे लाज बीज है मने पेट के खतरे अपन लाज बीज भी हम छोड़ देते थी अपन लाज के शर्म के छोड़ के ककरो लड़ीनो रही मने ककरो हम राहतो करते थी ककरो ठीक हो ककरो खास रहल तो हमर ई छौआ पुता के नहीं देखे संभार देतक कि हमर ताबत हमर छौआ पुता कोई ना देख संभार देतक से लें जखन तक हम अपन छौआ के पौधनी करे पारहिन तखन तक आरो हमर सोचे के उपाय नखे। जखन जब तक अपन छौआ पुता के जे से बोड़ पौध मने जब तक बोड़ ना करे पारिए तब तक हमर ठिन कोई उपाय ना है। MCC और सरकार कर पुलिस कर मारल हम उठे जे नी पारे लागल ही और हम जे से MCC के और सरकार के जे और सरकार कर पुलिस यानी कि MCC और सरकार कर हमने सरकार के पुलिस कर के मारल यानी कि MCC के और सरकार के पुलिस के द्वारा मारल हम जे से उठे ना पारे के रोइए। रात दिन सोचो ही हम जियब कैसे हैं, रात दिन हम सोचो ये कि हम जियब कैसे हैं। चुनिया एक बारगी चुप हो गए। चुनिया की हो ये बोल के एक बारगी चुप हो जाए। रघुनाथ महेश्वर उठ के चले लागल। अरे की होवे चुनिया बोलते बोलते जो है से चुप हो जाए। रघुनाथ और महेश्वर उठ के चले लागल यानी कि चल जाए। यानी कि ये कहानी हम लोग जो पढ़ें इससे एक सारांश क्या निकल के आया कि हम जियब कैसे कि मैंने हम अब जियब कैसे। तभी जो है से एक दुखी परिवार के बारे में है, एक जे चुनिया है ओकर बारे में है जकर पति जे है से MCC और पुलिस के लड़ाई में जे है से बेचारा मर जात है, ठीक है। अकर जब अकर पति जे है से की भेलै, मरि गेलै, ठीक हौ। आर ओकर बाद जे दुख होब करै चुनियाके अपन बाल बच्चाके पोसै करे, वएह दुखके एकरामे देखावल गेल है। और इएह खातिर कहल ई कहानीके हेडिंग जे रखल गेल है, मने एकर जे शीर्षक रखल गेल है, हम जियब कैसे। तो बस इएह बात के लेकर के कि बेचारी जे चुनिया है वो अब अकेला पड़ गेल है। ओकर पति जे से की भेलै, पुलिस और MCC के लड़ाई में मरा गेल है, सरकारी सिस्टम के बीच में रगड़ा गेल है। ओकर वजह से ओकर परिवार के भरण पोषण करे वाला कोई ना है, ओकर लालन पालन करे वाला कोई ना है। और यह खातिर में को है कि अब हम जियब कैसे। ठीक हो भाई, तो ये कहानी के हम जो से अपन एंड से भारी प्रयास कर लियो, ठीक हो, और पूरा बढ़िया से जहाँ तक वालो हमर से कोशिश कर लियो पढ़े के। Are एकर बारे में फिर से एगो शॉर्ट वीडियो लानबे हमनी, जे पहले कहलियो कि प्रत्येक कहानी जे है ओकर शॉर्ट वीडियो अयतै एगो, और शॉर्ट वीडियो ओकर सारांश लेखे अयतै, PPT form में अयतै, ठीक हो, ताकि हमनी के एक माइंड में ब्लू प्रिंट बन जतै वो कहानी के बारे में। और एकरा तो लाइन बाय लाइन तो पढ़ने हो भाई, बार बार कह रही हो कि सिलेबस शॉर्ट हो रहा भाई, यानी कि कटअप कपार पर चढ़ जतो, सिंपल सी बात हो, कटअप बहुत हाई जतो भाई, काहे क्वेश्चनवा अगर पूछना हो एकरे से, और अगर अगर बढ़िया से ना पढ़ले रहबी तो जवाब तो नहीं दिए पारबी हैं। और लैंग्वेज पेपर में कम से कम चाहिए तो 90+ चाहिए भाई, सिंपल सी बात हो, 90+ चाहिए, ठीक हो। इसलिए बढ़िया से, और हम तो कोई वीडियो जे हो ये हमर वीडियो के तोहनी एक बार देखली, ओकर बाद एकरा जे हो 2-3 बार कम से कम 1.25 के स्पीड में चाहे 1.5 के स्पीड में देख एकरा, और जे शब्द जे बीच बीच में आओ हो उस शब्द के भी लिख ओकर मीनिंग समझ के बोली, काहे कि बहुत जरूरत है। और प्लस अगर लिखल जे है खोरठा में जे लिखल जे है ओकर वर्तनी के भी देख, वर्तनी के है मतलब कि जैसे यहाँ पे लिखल है परिआइन, परिआइन मने तखन तैक, तखन तैक आरो, मने ई जे है से एक प्रकार से लिखे की भले एक वर्ती मने एक स्पेलिंग भले लागलै लगैल के बोली, ये सब चीज़ के तैक मने जैसे लिख देता एक ऑप्शन दे देते कि तक है, तक के खोरठा में कैसे की लिखबै हैं, जैसे दे दिलकै कि तक के खोरठा में की लिखबै तक के, तब यहाँ पे ऑप्शन दे देते कि तैक लिखबै हैं कि ताइक लिखबै क्या की लिखबै, तो ये ऑप्शन के भी चूज करे के रहता से खातिर भाई एकरा बढ़िया से देख और एकरा 1-2 बार देख, ठीक हो। और बाकी बात तो और सब ठीक ठाक हो। और भी अभी कहानी जो संग्रह है छैहर के अंदर जो हमने 3 कहानी पढ़े के वो सब कहानी तो हमने पढ़िए लिए। और अब जैसे बाकी रहा हमनी के, अब जैसे हमने नाटक तनी से पढ़ लेबै, और नाटक पढ़ला के बाद फिर जैसे सोन माटी के अंदर भी जे 2-3 कहानी पढ़ना है हमनी के वो भी पढ़बै। ये तीनों जे पढ़ लेलिए और ये सबके शॉर्ट वीडियो एगो लानबै PPT form में, ताकि ये सब चीज़ के फिर से एक ब्लू प्रिंट हमारे माइंड में तैयार रहे। और अगर 2-3 बार देख भाई, और जैसे वीडियो अगर बढ़िया लागो तो शेयर कर आसपास में अपन दोस्त यार के, और की का वो सपोर्ट करते रहा, और कमेंट करके बताही कोई प्रकार की अगर दिक्कत है कि हमरा सुधार करे के चाहिए तो उन्हीं तरफ से कोई प्रकार के है सजेशन तब जरूर दी कमेंट के माध्यम से, ठीक हो बाय। और धन्यवाद, जोहार झारखंड, जय हिंद, जय भारत।